नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहल बनी खबरें भोजपुरी में। आज बात कर लिए द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट बॉलीवुड गाना के बारे में। जी रउआ सभे के मालूम बड़ुए कि पावर स्टार पवन सिंह जी अभी अपना गाना के शूटिंग करे खातिर गोवा गई रहनी है। जी अभी वहाँ के गोवा में ही बानी। वो गाना के कुछ पिक्चर कुछ फोटो वायरल हो रहा बा, जोन से कि पता चल रहा बा कि गोवा में शूटिंग स्टार्ट हो चुकल बा। पावर स्टार पवन सिंह जी के वो लोकेशन पे फोटो कुछ आइल बा, वो सभी के बीच में हम लेके हाजिर बानी। वो फोटो के वो सभी देखी वो फोटो से अंदाज़ा लग रहा बा कि गाना के शूटिंग करे खातिर पवन सिंह जी कितना उत्साहित बानी, कितना जोर शोर से वहाँ के काम में लागल बानी। रउआ सभी के बता दी कि गाना बहुत जल्द ही शूटिंग होके रेडी हो जाई। ये गाना बहुत जल्द रउआ सभी के सुने के मिली। बॉलीवुड लेवल के गाना जौन बड़ुए पावर स्टार पवन सिंह जी ए बारी गोवा में शूटिंग कर रहल बानी। गोवा में पावर स्टार पवन सिंह जी के गाना इतना धमाल तरीका से शूटिंग हो रहा बा, इतना बवाल तरीका से शूटिंग हो रहा बा कि वो गाना अइला के बाद सभे कही कि भोजपुरी के एगो और लेवल आगे बढ़ गई। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी के खाली गाने गावल काम नहीं है, गाना के साथे साथे भोजपुरी के लेवल बढ़ावे के भी वहाँ के जिम्मा ले बानी। पिछला बहुत सारा गाना देखला के बाद यह पता चल रहा बा कि पावर स्टार पवन सिंह जी हर एक बारी कुछ ना कुछ नया करीला। जौन पिछलिका चीज़ वहाँ के कर दिले बानी ओकरे के दोहराइले ना, घिसल पिटल चीज़ ना वहाँ के करीला, कुछ नया करीला। एगो जौन हो गई अब ओकरा बाद कुछ अलग लेवल के होखे के चाहिए। हर एक बार अगर देखल जाए तो पावर स्टार पवन सिंह जी अपना लेवल से उठ के एगो नया काम करीला। भोजपुरी खातिर एनी टाइम वहाँ के लागल रहिला। वही कड़ी में ये एगो और काम चल रहा बा। बहुत जल्द रउआ सभी के बीच में हाजिर होई। उम्मीद बा कि ई खबर रउआ लोग के अच्छा लागल होई। अगर इस चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो रउआ चैनल के सब्सक्राइब करी। अब भोजपुरी स्टेज शो के रउआ दीवाना बानी, देखे के चाहत बानी तो डिस्क्रिप्शन में लिंक बड़ुए, और लिंक पे जाई रउआ चैनल के सब्सक्राइब करी। एक से एक भोजपुरी स्टेज शो रउआ देखी और मजा ली। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।